टीआरपी किंग पावर स्टार पवन सिंह के एगो पोस्टर आइल बा सोशल मीडिया पे। इतना तबाही मचा रहल बा, एकदम सोशल मीडिया पे वायरल चल रहल बा। गाना कौन सा बा, पोस्टर कौन सा बा, गाना कब तक आई, कब तक वीडियो देखे के मिली, तो वीडियो में सब चीज रोज के बताएं। तो सोचनी कि अपना फैमिली अपना सब्सक्राइबर के बताओ भी बहुत जरूरी बा। तो चलिए फटाफट, वीडियो लंबा ना होके तो बताओ तनी। सबसे पहले वीडियो में आगे बढ़ा उससे पहले नमस्कार प्रणाम स्वीकार कर धर्मेंद्र गुप्ता और वो सब देख रहल बानी मनमौजी एक्सप्रेस। हम बता देवल चाहतन कि पावर स्टार पवन सिंह की जो गाना के पोस्टर हम लोग के बतावल तानी, तो शिल्पी राज जी के साथ में डेब्यूट सॉन्ग बा। तो जो पोस्टर का नाम बा, सबसे पहले पोस्टर देखी जाए, पोस्टर ऑफ पावर स्टार पवन सिंह के जो ना पोस्टर का नाम रखल गइल बा रूसा ना करे जा। तो वह सबके इस गाना के जो बोल रखल गइल बा, मतलब को सुना सुना सा लागत कोई गाना से मैच कर रहल बा। तो बिल्कुल मैच करता, और सब सुन सोच ले जा कौन सी गाना से मैच करता। तो लेकिन बतावल चाहते नहीं, पावर स्टार पवन सिंह की गाना जो कि शिल्पी राज जी के साथ में जो आर बरूसल ना करे जा, ये गाना के निकले बड़े जो कि आशुतोष तिवारी जी, वही पुराना म्यूजिक डायरेक्टर जो कि प्रियांशु सिंह, चांदनी सिंह वीडियो में काम कर रहा बनी। पावर स्टार पवन सिंह के साथ में गईले बड़े शिल्पी राज, जो कि रहो सब के एकदम दोनों कोई के मतलब सोशल मीडिया पर का मतलब पूरा इंडिया में सबको इनका जानत होगी, पावर स्टार पवन सिंह के और इस शिल्पी राज जी के। तो देखिए जोन अंदाज में बताओ तानी, पावर स्टार पवन सिंह के गाना मतलब कि रोज सबके देखे सुने कब तक मिली, तो फटाफट अंदाज में बताओ तानी। लेकिन ओकरा से पहले एक चीज रोज सबके बता देवल चाहता नहीं कि अगर गाना के देखल चाहता नहीं, सुनल चाहता नहीं, तो चैनल पर नए बंदे चैनल का सब्सक्राइब करी, वीडियो का लाइक करके एक छोटा सा प्यारा कमेंट करी कि हमारे वीडियो रसो के देखे में कैसा लगता। तो चलिए फटाफट बताओ तानी, पावर स्टार पवन सिंह के गाना कब तक आई। तो रुआ सब जान लीजिए, मतलब कि 1 फरवरी के सुबह 7:30 पे गाना आवता 7:30 बजे। तो पावर स्टार पवन सिंह के गाना कहाँ पे आई, ये भी तो कंफ्यूज बनी जा रहा सब। तो हम बताओ तानी, पावर स्टार पवन सिंह के गाना कहाँ पे देखे के मिली, कौन सा यूट्यूब चैनल से गाना आवता। तो हमारा देखे से लागत कि नया यूट्यूब चैनल बा, जो ना यूट्यूब चैनल का नाम बा योग माया फिल्म्स। जी हाँ, इस यूट्यूब चैनल का नाम बा योग माया फिल्म। जो पावर स्टार पवन सिंह के रूसा ना करेजा जो गाना आ रहा बा, उसी चैनल पर गाना आई। तो रउआ सब बिल्कुल देखल ना भूलो जा, 1 फरवरी के गाना आवता एकदम तो हल्का तबाही मचाते हुए। अब रउआ सब के ये चीज एक बताओ तानी कि पावर स्टार पवन सिंह के गाना जब आवेला ना, तो खेसारियो भैया के एगो न एगो गाना जरूर आवेला। तो पता नहीं अब 1 तारीख आवे में मतलब कि 2 दिन अभी टाइम बा। आज 30 तारीख में जब हम वीडियो को बनाओ तानी, और 31 तारीख और तभी जाके 1 तारीख को की, तो पावर स्टार पवन सिंह गाना आवे से पहले खेसारी भैया का भी एगो न एगो पोस्टर का रिलीज कल जाई। तो चलिए इतना बतावे खातिर वीडियो में आए रही पावर स्टार पवन सिंह के रूसा ना करे जा गाना का सुनल चाहता नहीं, तो 1 फरवरी के 7:30 बजे जाए जाए योग माया फिल्म से जाकर हुआ के सब गाना के सुन सकते हैं। तो मिलता है किसी नेक्स्ट वीडियो के साथ में, तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरी समाज।